स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा कैलाश धुआं धुआं है। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ये गाना के गौले बड़े खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित जी। ये गाना के लिखले बड़े अजय बच्चन जी और ये गाना के संगीत से सजैले बड़े दीपक दिलकश जी। आप सभी के बता दी कि ये गाना के रिलीज डेट के अभी कुछ भी कंफर्मेशन नहीं मिलल। हालांकि जैसे ही कुछ कंफर्म हुई हम आप सभी के बता देम। ये गाना के जब भी रिलीज कल जाई गणनायक म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कल जाई। आप सभी के बता दी कि ये गाना के वीडियो के भी शूटिंग कंप्लीट हो चुकल बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी में से कितना लोग ये गाना के बहुत ही बेसब्री से इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसने खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।